भजन कर लिया बाबू ने दू लड़का के माई बिया तो ना करी। हां अभी जवानी ढलल कहां बाजे ना करी ना वो हम देखत नहीं। आ कौन माई है दू लड़का के हाय कि हौ ई भतीजवा के माई है सब दोनों को ई भतीजवा के माई है गो काई ही हो कौन सी गो मौसी ही है काइया तो इनके नाता जो स्टेज पे फॉर ये मेरे ही जा रहा चलिए ये गाना का भाव हां जी बैठा ऐसा ने एगो चटचदार खूबसूरत लड़की आइल बिया बंगाल से चल के अपना बिहार में अकॉर्ड के क्या गाना वादल रहे तना बरा उससे बढ़िया तो हाई हेकरा के तान देता तना घाम लगी ना मच्छर छसी में कहती बाबू कैसे कि अरे उठे को ससुरी गलहा गुलाबी कि अरे आंखें मोए खाना भइल कि अरे उठे को ससुरी गलहा गुलाबी कि अरे आंखें मोए खाना भइल आइबा बहुत तेज भी आई भइल वाला भाई अब घंटा डोलाई रे अरे सलवर में जे समियाना भइल अब कैसे 1 2 3 डोलाई रे अब वैसे कया रे टेंट वाला भाई अब घंटा डोलाई सलवर में जे सो खत्म
धड़कन धनंजय भोले न देखते हई छौरा भी